जहा तांकर अभाव तांकर माने जो पदवीटा से खाली कर चलीजे निश्चित ये अनुष्ठान माने उपलब्धि कर ये अंचल उपलब्धि कर आम जो शिक्षक और जो छात्र छात्री मान सब आम पाठ पढ़ी आम कति सब सी आउ देखा देवे आमको से दुख निश्चित जहाँ सार दया मुझे सार सब देखुची कारण मुझे हाईस्कल यही गवर्नमेंट हाईस्कल टीचर अच्छी तेणुक सार के जावास पट सब समय देखिए एत पंक्चुआलिटी से मेन्टेन करती फिजिकाल हैंडिकैप्ट कहीं पत्थर पकारू ये आओ साई मानते 13-14 किलोमीटर बाट साढ़े सैकल ठीक समय पहुँचवा मुझे आश्चर्य हुए तेणुक मो 95 को मो कहवा अनुरोध कौन आमर पूर्वतन छात्र छात्री मान आउ बेस किसी कहे समय अतीत होती मु मोर जहाँ मोर कहपर अन्य मैंने कई आग्रह आम मना कर समय अतीत होती सार भला विदा करवा तेणुक ये सब पचर प्रयास सार को नियुक्ति करने पचर आम जो प्रधान शिक्षक जटाधारी अवदान मुझे सकाशे ये अनुष्ठान आम हाईस्कल जटाधारी करते मान अवदान हूँ अविस्मरणीय तेणुक आज मो समय अतीत हो अनेक कथा मन अच्छी कहवा बहुत आशा आकांक्षा अच्छी कि कहीपना मुझे मोर वक्तव्य को शेष कर मुख्य अतिथि निमापड़ा शिक्षा जिला निरीक्षक श्रीजुक्त सुभाष चंद्र पंडा महोदय एवं मुख्य वक्ता निम्न प्राथमिक शिक्षक संघर सभापति श्रीजुक्त भागीरथी नायक महोदय एवं कार्यकारी सभापति श्रीजुक्त माधवानंद विश्वाल महोदय एवं ये अनुष्ठान उद्योक्ता एवं जे तिल तिल करी निज जीवन को नियोजित करी ए अंचल आलसाई अठदिया पाटसुंदरपुर असन ओडियार ग्रामवासी को एकत्रित करी आज पंचग्राम नाम अनुष्ठान गढ़ी तोली मुख्य व्यक्तित्व ए स्कूल पूर्वतन प्रधान शिक्षक श्रीजुक्त जटाधारी विश्वाल महोदय एवं विशेषकर आज मुख्य आकर्षण एवं विशिष्ट व्यक्ति संपन्न एवं जड़े आदर्श सुनामधन्य शिक्षक श्रीजुक्त मोर पूज्य गुरु श्रीजुक्त कैलाश चंद्र नायक महोदय एवं आमर मंचासीन आमर ऐशानपुर हाईस्कल प्रधान शिक्षक मोर बड़ भाई प्रमोद स्वाई महोदय एवं कवि परशुराम स्वाई महोदय एवं ये अनुष्ठान जड़े सुनामधन्य शिक्षक तथा निमापड़ा गोष्ठी साधन केन्द्र कर्मकर्ता दायित्व मोर पूज्य गुरु श्रीजुक्त हृदयानंद पंडा महोदय एवं हस्तनगर बीआरसी शांतनु परिडा महोदय एवं समस्थित मंचासीन अतिथिवृंद एवं ये अंचल पंचग्रामर समस्त गुरुजन मुरबी मंडली एवं मोर कुनी कुनी पिला भाई माने एवं जो माने माँ भौणी माने एवं मोर पुरातन छात्र भाई भौणी माने आज आम ये अनुष्ठान दीर्घ 1953 मसीहा सेप्टेम्बर 28 तारिख में जन्मग्रहण करते काकटपुर निकटस्थ पथरपका ग्रामर अमरेश्वर नायक और अतुल नायक गर्भर एक जात सुनामधन्य पुत्र कैलाश चंद्र नायक जे बापा मांकर आशीर्ष सी बापा माँ जो स्वप्न देखी से स्वप्न आज साकार होती कैलाश चंद्र नायक महोदय 1965 मसीह गढ़ी उठी पंचग्राम एमई स्कूल स्वर्गीय आत्मा भास्कर चंद्र विश्वाल मणि विश्वाल एवं केलुचरण स्वाई महोदय एवं पैसीधर विश्वाल आरंभ कर जदुणी कुंडिया जो माने साधुचरण बेहरा पूर्णांग विश्वाल जो मान प्रचेषा अनुष्ठान गढ़ी आज से अनुष्ठान पूर्णांग रूपरेख नहीं एवं से 72 मसीहा जनवरी 1 तारिख दिन श्रीजुक्त कैलाश चंद्र नायक जे कि से जटाधारी विश्वाल प्रेरणा छात्र भाव में स्कूल पढ़ी तांकर छात्र ही पुणी कर्म दाना पाई पारे आशीर्वाद स्नेह आज दीर्घ 45 वर्षर कर्मक्लांत जीवन भितर मानव जीवन नुहे केवल वर्ष मांस दिन दंड कर्मे जीवन कर्मे एकातर जीवन आज से महोदय कर्मक्लांत जीवन भितर आज सरकारी कर्मचारी हिसाब से जड़े सहकारी शिक्षक थे जटाधारी विश्वाल परवर्ती अवस्था से आज प्रधान शिक्षक दायित्व नहीं आज ये अनुष्ठान पिला
जहाँ मोर छोट छोट कुनी पिला माने कहते सभापति कहते समय अभाव तेणु ता वर्णनीय कहवा नुह से जड़े निष्ठभाषी परोपकारी सहनशील व्यक्ति एवं ये अनुष्ठान को निजर अनुष्ठान बोली भावुले ये स्कूल आज केते एनआईटी पिला स्कॉलरशिप पाई ये स्कूल पिला माने आज किए डाक्तर इंजीनियर ठार मास्टर आरंभ करी ओडिशार देश विदेश में आज सुनाम अर्जन कर अंचल ख्याति अर्जन कर आज ये अनुष्ठान आज ग्राम परिवेश जहाँ ये अनुष्ठान से पुरातन घर खंडे थिला आज ये अनुष्ठान को सरस सुंदर करी एक उन्नत उपरा प्राथमिक विद्यालय परिणत करिबारे श्रीजुक्त नायकर चेष्टा एवं उद्यम बहु प्रशंसनीय किंतु आज से महाशय आज चाकरी अवसर नौ 45 वर्ष चाकरी भितर से सुदूर काकटपुर आसी जड़े अक्षम व्यक्ति होते खातिर न करी निजर इच्छा शक्ति थाई आंतरिकता थाई से पिला मानकु निजर पिला मो स्कूल केमती भल ना करिवो रिजल्ट करिवो एवं मु जड़े कर्तव्यनिष्ठ हिसाब से कार्य प्रतिपादन करथिले ता अविस्मरणीय से महाशय आज अवसर लेछंती आज आमे समस्त पुरातन छात्र भाई माने से महाशयकर जो त्यागपूत जीवन एवं ये अनुष्ठान प्रति जो दान एवं आम छात्र समाज पुरातन छात्र एवं वर्तमान छात्र तथा ये अंचल समस्त गुरुजन मान प्रति जो सम्मान सदिच्छा रही से अंचल सब मन पकेब से गुंडीजीमुषा भाया समस्त ये कुनी कुनी छात्र पुरातन छात्र एवं जो उपस्थित जो मैंने आज पाठ पढ़ी किए चाकरी कर शिक्षक होती समस्त स्नेह श्रद्धारे आज समस्ते आज आयोजन समस्ते आसीचु से सारे अवसर नेलापर किभली भाव में जमी अवसर कालीन सुखरे कटिव सी अनुष्ठान को जमी देखुले आगुरी पुणी आसी देखिपारे से आम पुरातन छात्र गोटे गाड़ी उपहार दिखाई तेणु समस्त आज जहाँ आम आशा करूँ से महोदय आम अनुष्ठान पाई जहाँ कर सब चिरस्मरणीय रे तेणु ये कामना कर जगन्नाथ पाखे तांकर शेष जीवन भले कटु शांति कटु पुष्पित हो ये कही समस्त मो तरफ उपस्थित समस्त सज्जन मंडली भाई भौणी पुरातन छात्र मानक एवं अतिथि वृंद को मोर कृतज्ञता जन वक्तव्य जय जगन्नाथ। सभापति महोदय सज्जन वृंद एवं मंच प्रायतः समस्त मोर गुरुतुल्य एवं मोर बंधु एवं श्रद्धेय छात्र छात्री आज सुहास अवसर मु प्रथम मोर पूज्य गुरु को प्रणाम कर एवं ये इंस्टीट्यूशन पितामह जगदार विश्व मोर प्रथम प्रणाम। आज ये जो विदायकालीन सभा विदाय एवं संवर्धना आमर सामाजिक परंपरार दुईटी पार्श्व किंतु संवर्धना को ग्रहण करी हुए विदाय अतीव दुखदायक हेले भी समय निकटरे आम ताको ग्रहण करने को बाध्य मुझे स्कूल 1979 मसीहार छात्र थी किंतु जितेबाला मुझे सप्त श्रेणी प्रथम सान्निध्य लाभ करे मो प्रिय गुरु श्रीजुक्त कलाचंद्र नायक से दिन ठार पथ को फेरी चाहिए केवल आग को ही देखा शिखी मोर प्रिय गुरु सकांक विषय चिंता कले मोर बात रुद्ध हो जाए कारण से थे मोर प्रेरणा एवं जीवन गठन एक नवतम ईश्व सहित मुझको निम्न ज्ञानी करूना मो शिक्षक जगदार विश्व से समूह स्वागत करुले मुझे ये षष्ठ श्रेणी पददेवी से मोर गतिपथ को संपूर्ण परिवर्तन एवं मत मोर लक्ष्य स्थल पहुँचे प्रथम प्रमुख भूमिका
ମୋ ଗୁରୁ ମୋ ପୂଜ୍ୟ ମୋ ନମସ୍ୟ ଗୁରୁ କୈଳାସଚନ୍ଦ୍ର ନାୟକଙ୍କର ଅବଦାନ ଶିରାଗ୍ରେ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ମୋର ଯେଉଁ କୃତଜ୍ଞତାର ବାକ୍ୟକୁ ବହୁବାର ଚାହିଁଛି ସମର୍ପଣ ତାଙ୍କୁ ଦେବା ପାଇଁ, କିନ୍ତୁ ସାମାନ୍ୟ ଯେ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଇ ମୁଁ ତାଙ୍କର କୃତଜ୍ଞତାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଠେଲି ଦେବାକୁ ମୁଁ ମନେ କରିନଥିଲି। ଆଜି ଏହି ସୁଯୋଗରେ ମୁଁ ତାଙ୍କର ମୋ ପ୍ରତି ଥିବା ତାଙ୍କର ଅନେକ ଯେଉଁ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଏକନିଷ୍ଠତା ମୋ ପ୍ରତି ମୁଁ ଆଜି ହିଁ ତାଙ୍କ ପାଦ ତଳେ ଉତ୍ସର୍ଗୀକୃତ କରୁଛି। ସମାଜ ମୋ ଗୁରୁ କୈଳାସଚନ୍ଦ୍ର ନାୟକ ତାଙ୍କ ମଣିଷ ଗଢ଼ିବାର ଯେଉଁ ଅଭିପ୍ସା ଥିଲା ସେଥିରେ ଥିଲା ତାଙ୍କର ଅନେକ ଆନ୍ତରିକତା, ମାନେ ମଣିଷ ତିଆରି କରିବାର ଯେଉଁ ନିପୁଣ ତୁଳି ସେ ଧରିଥିଲେ। ଏ ଅଞ୍ଚଳର ପ୍ରତ୍ୟେକ ଘରେ ଘରେ ଭଲ ଶିଷ୍ୟ ଉତାରିବାରେ ତାଙ୍କର ଭଲ ହସ୍ତ ଅଛି, ତାହା ଆମେ କେହି ମାନେ ନେଗ୍ଲେକ୍ଟ କରିପାରିବା ନାହିଁ। କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ଏଇ ଯେଉଁ ବିଦାୟକାଳୀନ ସଭାରେ ବିଦାୟ ହେଇଛି ସତ୍ୟ, କିନ୍ତୁ ଆମ ହୃଦୟ ବା ମୋ ହୃଦୟ ବା ପୁରାତନ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ମାନଙ୍କର ହୃଦୟ ଉପରେ ଯେଉଁ ସୁନ୍ଦର ସ୍ନେହର ପ୍ରଲେପଟି ଏବଂ ଆମ ବିବେକର କୋଣ ଅନୁକୂଳରେ ତାଙ୍କ ଆମ ପ୍ରତି ଥିବା ତାଙ୍କର ଯେଉଁ ଆଦର୍ଶ ତାହାକୁ କେବେ ଆମେ ବିଦାୟ ଦେଇପାରୁନାହିଁ। ସେଇ ଯୋଗୁଁ ଆମ ସାର୍ଙ୍କୁ ଆମେ କେବେ ବିଦାୟ ଦେଇପାରିବା ନାହିଁ, କେବଳ ଲୌକିକ ଭାବେ ଆମେ ତାଙ୍କୁ ବିଦାୟ ଦେଇ ଚାଲିଛୁ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ସମସ୍ତେ ଭଗବାନଙ୍କ ନିକଟରେ ପ୍ରାର୍ଥନା କର ତାଙ୍କର ଉତ୍ତରୋତ୍ତର ଜୀବନ ଭଲରେ କଟୁ ଏବଂ ସେ ଆମ ପାଇଁ ସବୁବେଳେ ସାଧୁ ବାବା ଆଶୀର୍ବାଦର ହାତ ଖୋଲା ରଖନ୍ତୁ। ଏହା ମୁଁ ମା ମଙ୍ଗଳଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା କରି ଜୟ ଗୁରୁଦେବ। ସଭାର ନିମାପଡ଼ା ଶିକ୍ଷା ଜିଲ୍ଲା ନିରୀକ୍ଷକ ମହୋଦୟ ଏବଂ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ନିମ୍ନ ମାଧ୍ୟମିକ ଶିକ୍ଷକ ସଂଘ ସଭାପତି ମହୋଦୟ, ବିଦାୟୀ ଗୁରୁ ମୋର ଏବଂ ଉପସ୍ଥିତ ମୋର ସାରେ ସଦାନନ୍ଦ ପଣ୍ଡା ମହୋଦୟ, ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷକ ପୂର୍ବତନ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷକ ମହୋଦୟ, ଉପସ୍ଥିତ ସମସ୍ତ ମଞ୍ଚାସୀନ ଯୁବଜନ ମଣ୍ଡଳୀ ଓ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ, ଗୋଟେ ପ୍ରବାଦ ଅଛି, ଡାକେ ଭରତିଆ ପାହି ନାହିଁ ଆମ ରାତ୍ରି, ଗ୍ରନ୍ଥଶାଳାରେ ଦୁଆରେ ଠୁଳଦେ ଯାତ୍ରୀ, ଡାକେ ଉଚ୍ଚସ୍ୱରେ ବୃଦ୍ଧ କେତେ କାଳ ବା ରହଣୀ, ଚାଲିଗଲି ଥରେ ଫେରିଛି ବାକ। ଆଉ ଖୁବ୍ କମ୍ ସମୟ ପରେ ଆମର ପ୍ରିୟ ଗୁରୁଜୀ ଏ ଅନୁଷ୍ଠାନର ଅବସର ନେବେ। ଦୀର୍ଘ 40 ବର୍ଷ ସେ ଶିକ୍ଷାଦାନ କରିଛନ୍ତି। ମୁଁ ଏଠି କେବଳ ଷଷ୍ଠ ଶ୍ରେଣୀରେ ପଢ଼ୁଥିଲି। ଷଷ୍ଠ ଶ୍ରେଣୀରେ ପଢ଼ିଲା ବେଳେ କୈଳାସରେ ଆମର ସାହିତ୍ୟ ଆମର ପଢ଼ୁଥିଲେ। ମୁଁ ସେଇ ସାହିତ୍ୟ ଶ୍ରେଣୀର ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋର ମନେ ଅଛି, କବି ଗୋପାଳ କୃଷ୍ଣ ବିଷୟ ସରଳାର୍ଥ ଥିଲା, ସେ ସହକାର ଦିନେ ମୁକୁଳିତ ହେବ ତାହା ସେ ନିଜେ ସୁଦ୍ଧା ଜାଣିନଥାଏ। ସେ ସରଳାର୍ଥ ସେ ଏଭଳି ଭାବରେ ପଢ଼ାଇଥିଲେ, ତା ଏବେ ମଧ୍ୟ ମୋର ପରିଷ୍କାର ଭାବରେ ମନେ ଅଛି। ଆଉ ଆମର ରଚନା କିମ୍ବା ଡ୍ରଇଂ ସବୁ ଦେଲାବେଳେ ତାଙ୍କର ଏତେ ଆମକୁ ଆକ୍ଟିଭିଟି କରନ୍ତି, ସେ ଗୁଡ୍ ବେଟର ବେଷ୍ଟ ଯିଏ ଭଲ ଲେଖିବ ଆମ ଭିତରେ ଗୋଟେ ତୀବ୍ର ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦିତା ଲାଗି ରହିଥାଏ ଯେ କିଭଳି ଭାବରେ ଆମେ ଭଲ ଭାବରେ କରିବୁ ଏବଂ କ୍ଲାସରେ ଆମକୁ ବେଷ୍ଟ ଦେବୁ। ତାପରେ ତାଙ୍କଠାରୁ ଆମର ତ ବହୁତ କନଷ୍ଟାଣ୍ଟ ସେ ଜାଣିଛି, ଯେତେ ବର୍ଷା ଝଡ଼ି ବଢ଼ି ହେଉ ସାର୍ ଏଇ ବାରଣ୍ଡାରେ ସବୁଟିଏ ପକେଇ ସବୁବେଳେ ବସିଥିଲୁ। ସାର୍ଙ୍କର ଏତେ ସ୍ୱାଭିମାନ ଅଛି। ମୁଁ ଦିନେ ସାର୍ଙ୍କୁ କହିଲି, ସାର୍ ଆପଣଙ୍କର ଫିଜିକାଲ ଡିଫିକଲ୍ଟି ବେଳରେ ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ କଷ୍ଟ ହେଉଥିବ, କିନ୍ତୁ ସେତେବେଳେ ଯେତେ ହେଉଛି 20-25 ବର୍ଷ ତଳର କଥା। କିନ୍ତୁ ସାର୍ ମୋତେ ହଠାତ୍ କହିଲେ, ବାପା ବହୁତ କଷ୍ଟ ହେଉଛି। ମୁଁ କହିଲି, ସାର୍ ଚପଲ ଗୋଟେ ରେଟ୍ଟା ପାଇଁ ହୁଅନ୍ତା, ଆଉ ପୁରୀରେ ତ ମୁଁ ଦେଖିଥିଲି ମୋଚି ସାହିରେ ଚପଲ ତିଆରି ହେଉଛି, ହଠାତ୍ କାଳେ କୌଣସି ଲୋକ ଖରାପ ହେବେ ବା ସାର୍ଙ୍କୁ ଲାଜ ଲାଗିବ। କିନ୍ତୁ ସାର୍ କହିଲେ, ନା ବାପା କ'ଣ ହେବ ଦରକାର, ମୁଁ ଜାଣିଲି ସାର୍, ମୁଁ ବୁଝିକିରି ଆସିଛି, ଆପଣ ହେଲେ ମାପଟା କେମିତି ଯିବ? ମୁଁ ତ ଗୋଟେ ମାପ ଦେଇପାରିବିନି। କିନ୍ତୁ ଯାହା ହଉ ଆମର ତତ୍କାଳୀନ ଶରତ ମହାପାତ୍ର ଥିଲେ, ଆମ ନିମ୍ନ ଶିକ୍ଷକ ସଂଘର ଦେହାନ୍ତ ହେଲା ଏବଂ ଆମର ଗୋଟେ ସେମିନାର ହେଲା ପୁରୀରେ।
କହିଲି ସାର୍ ଦେଖନ୍ତୁ ଇଏ ଆମ ପାଇଁ ଗୋଟେ ଜୀବନ ସୁଯୋଗ ବସ୍ ଏମିତି ପୁରୀ ଯାଉଛି ତେଣୁ ଆମେ ପୁରୀ ପଳେଇବା ତେଣୁ ସାର୍ ପୁରୀ ଗଲେ ବଗଲା ଧର୍ମଶାଳା ରହିଲେ ମୁଁ ସେଠୁ ରିକ୍ସାରେ ସାର୍କୁ ନେଇକି ଗଲି ମୋଚି ସାହିରେ ସେଠି ମାପ ଦେଇକି ଚପଲଟି ବ୍ୟବସ୍ଥା କରିଦେଲି ମୁଁ ପଳେଇ ଆସିଲି ସାର୍ 15 ଦିନ ପରେ ଯାଇ ମୁଁ ଚପଲ ଆଣିଦେଲି ସାର୍ ଚପଲ ପିନ୍ଧନ୍ତି ଯେତେବେଳେ ଛିଡ଼ିଯାଏ ତାପରେ ମୋତେ କହିଲି ଆଉ ଗୁରୁମାନ ଚପଲଟି ଛିଣ୍ଡିଗଲାଣି ନେଇକି ଯାଅ ଆଉ ଗୋଟେ ଚପଲ ତିଆରି କରିବ ତାପରେ 2-4 ବର୍ଷ ମୁଁ ମୂର୍ତ୍ତି ନେଇକି ଦେଲି ତାପରେ ସାର୍ ତାଙ୍କର ପିଲା ମଧ୍ୟ ବଡ଼ ହୋଇଗଲେ ସେମାନେ ସେ ବ୍ୟବସ୍ଥା କଲେ ଆଉ ସମାଜରେ ସେମିତି ରହିଲେ କାରଣ ଆମର ଫିଜିକାଲି ହ୍ୟାଣ୍ଡିକ୍ୟାପ୍ଟ ବାବଦରେ ସମାଜ ପ୍ରକାର ଆଜ୍ଞା ସୃଷ୍ଟି କରିକି କରୁଛୁ ତେଣୁ ସେ କଲେ କିନ୍ତୁ ଯେତେ କଥା ସାର୍ ଯେତେ ସ୍ୱାଭିମାନ ଆମେ ଯେତେବେଳେ ଯାହା କହିଛୁ ସାର୍ ଆମ ତାକୁ ସବୁବେଳେ ରଖିଛନ୍ତି ହେଲେ ମୋ ଶେଷରେ ଏତିକି କହିବା କଥା ମୁଁ ଏକ ସମୟର ଚକ୍ରରେ ପଡ଼ି କଳାକାରଙ୍କ ସହିତ ଭୁଲି ଯାଇପାରେ କିନ୍ତୁ ଭୁଲି ଯାଇପାରିବିନି ତାଙ୍କର ସେଇ ଷଷ୍ଠ ଶ୍ରେଣୀର ସାହିତ୍ୟ ବହିର କବି ଗୋପାଳ କୃଷ୍ଣ ବିଷୟର ସରଳ ଅର୍ଥ ସହକାର ଯେତେବେଳେ ମୁକୁଳିତ ହେବ ତାହା ସେ ବିଷୟ ଜାଣିନଥାଏ ମୁଁ ଏତିକି କହି ମୋର ବକ୍ତବ୍ୟ ଶେଷ କରେ जोटा से देश जावाई तेणु मुख्य वक्ता हिसाब से आम तो समस्ते वक्तव्य को अपेक्षा करछे तेणु जहाँ हो से सुजोग दवा बाध्य आम हूँ कारण सी बहु मूल्यवान समय आमको जो आम धन्यवाद देचु आम तेणु बर्तमान मु अनुरोध करी आमर मुख्य वक्ता सम्मानस्पद डीआई महोदय वक्तव्य रखे सभारे उपस्थित होगा समस्त व्यक्तिविशेष को क्षमा प्रार्थना करुच्ची कारण मुझा प्रोटोकॉल भांगा गली कहीं सभा कार्य जे मुख्य वक्ता व मुख्य अतिथि होती कहवा पाली पछरे पड़े से क्षमा मागि नौछि आज क्लांत अपराह्न पंचग्राम उपरा विद्यालय परिसर एक शांत कांत दुखार्त परिवेश मध्य अनुष्ठित होउछि आमर विदाय गुरुजी कैलाश बाबूंकर विदायकालीन संबर्धना उत्सव डीआई भाव दायित्व ग्रहण करने पर दीर्घ 1 वर्ष तलू मु पिपिली शिक्षा जिला निरीक्षक भाव अतिरिक्त दायित्व तुले आसुली गत 30/8/2011 तारीख ठारू आज को ठीक मासे है मु निमापड़ा शिक्षा जिलार शिक्षा निरीक्षक भाव अतिरिक्त दायित्व बहन करुच्छी आजिकाली जंत्र जुगरे समस्ते जानिथिबे किंतु वन इन थ्री तात्पर्य सर्वप्रथम मुझे गोपबंधु स्मारकी विद्यालय गांडमुकुंदपुर प्रधान शिक्षक द्वितीय अतिरिक्त दायित्व बहन कर 6/12/2010 तारीख ठारू पिपिली शिक्षा जिलार शिक्षा निरीक्षक भाव एवं 30/8/2011 तारीख ठारू अतिरिक्त दायित्व बहन करिछि पिपिली शिक्षा जिलार निरीक्षक भाव जदिओ मु निमापड़ा सहित सेते ओतप्रोत भाव जड़ित नुहे अस्तरंग मु मो जीवन काल मध्य गोटे थर आसी आपणकर निकटवर्ती जो जहानिया तीर अच्छा से परिसर में से झाऊ जंगल मध्य आम गोटे बनभोजी करूँ किंतु एपटक केबे मोर पाद पड़ नाला किंतु आज आपण मानकर स्नेह सदिच्छा सहानुभूति मत आज आकर्षित कर आपण मान निकट आज विदायी गुरुजी
ବିଦାୟକାଳୀନ ସମ୍ବର୍ଦ୍ଧନା ସଭାରେ ଉପସ୍ଥିତ ଥିବା ମଞ୍ଚାସୀନ ସମସ୍ତ ଅତିଥିବୃନ୍ଦ, ବିଦାୟୀ ଗୁରୁଜୀ କୈଳାସ ବାବୁ, ସଭୟ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀବୃନ୍ଦ, ଏ ଅଞ୍ଚଳର ବିଭିନ୍ନ ବିଦ୍ୟାଳୟରୁ ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଯୋଗଦାନ କରିଥିବା ଶିକ୍ଷକ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀବୃନ୍ଦ, ସର୍ବୋପରି ଏ ଅଞ୍ଚଳର ଶିକ୍ଷାବିତ୍, ଶିକ୍ଷାପ୍ରେମୀ, ଶିକ୍ଷକ ପ୍ରେମୀ ବନ୍ଧୁଗଣ ଯେଉଁମାନେ ଆଜି ଏ ସଭାକୁ ମଣ୍ଡନ କରୁଛନ୍ତି। ଆଜି ମୋ ପାଇଁ ଏକ ସୌଭାଗ୍ୟର ଦିନ ଯେ ମୁଁ ନିମାପଡ଼ା ଶିକ୍ଷା ଜିଲ୍ଲାର ଅତିରିକ୍ତ ଦାୟିତ୍ୱ ବହନ କରିବା ପରେ ନିମାପଡ଼ାର ଏକ ବିଦାୟକାଳୀନ ସମ୍ବର୍ଦ୍ଧନା ସଭାରେ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ମୁଁ ଯୋଗଦାନ କରିଛି। ଆଗରୁ ମୁଁ ଏହି ନିମାପଡ଼ା ଅଞ୍ଚଳର କୌଣସି ସଭାରେ ଯଦିଓ ମାସେ ହେଲା ଦାୟିତ୍ୱ ନେଲି କୌଣସି ସଭାରେ ଯୋଗଦାନ କରିନଥିଲି। ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କର ସ୍ନେହ ଶିକ୍ଷା ମୋତେ କେବଳ ଆକର୍ଷିତ କରି ଆଣିଲା ଆପଣମାନଙ୍କ ନିକଟକୁ। ବିଦାୟୀ ଶିକ୍ଷକ କୈଳାସ ବାବୁଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ସମସ୍ତେ ଉଣା ଅଧିକେ ତାଙ୍କର ଏଠାରେ ଆସି ଗୁଣଗାନ କରି ଯାଇଛନ୍ତି। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ କହିଛନ୍ତି, ପୁରାତନ ଛାତ୍ରମାନେ ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି, ତାପରେ ମୋ ଉପରେ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ଆସି ତାଙ୍କର ଗୁଣଗାନ କରିବେ। ଯଦିଓ ମୋର ପଛରେ କହିବା କଥା, କିନ୍ତୁ ସମୟର ସ୍ୱଳ୍ପତା ଦୃଷ୍ଟିରୁ ଯେହେତୁ ମୁଁ ଅଧିକ ସମୟ ଏଠାରେ ରହିପାରିବି ନାହିଁ, କାହିଁକିନା କାଲି ଛୁଟି ହେଇଯିବ। ବିଭିନ୍ନ ଅଫିସରେ ମଧ୍ୟ ମୁଁ 3 ଦିନ ନ ଯାଇଥିବାରୁ ଅନେକ ପେଣ୍ଡିଂ କାମ ପଡ଼ି ରହିଛି। ମୁଁ ନିମାପଡ଼ାରୁ ଫେରି ପିପିଲିରେ 7ଟା ରାତିରେ ପହଞ୍ଚି 9ଟା, 9:30, 10ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ଅଫିସ କାମ କରେ। ତତ୍ପରେ ମୁଁ ପିପିଲି ଛାଡ଼ି ପିପିଲି ଠାରୁ 37 କିଲୋମିଟର ଦୂରରେ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ଉତ୍ତର ଭୁବନେଶ୍ୱରର ଗୋଟିଏ ଗାଁ ଅଛି ମଞ୍ଚେଶ୍ୱର। ମଞ୍ଚେଶ୍ୱର ଗାଁର ଅନତି ଦୂରରେ ମୋର ହେଉଛି ଘର। ଗାଁ ନାଁ ହେଲା ବରିମୁଣ୍ଡ। ରସୁଲଗଡ଼ ଠାରୁ 9 କିଲୋମିଟର। ରାତି 10:30, 11ଟାରେ ମଧ୍ୟ ମୁଁ ଘରକୁ ଫେରେ। କାହିଁକି ନା ଘରେ ଲୁଣ ଟିକିଏ ଦେବାକୁ ମଧ୍ୟ କେହି ନାହାନ୍ତି ମୋ ବ୍ୟତୀତ। ଘରର ପରିସ୍ଥିତି ଏଇଆ। ତେଣୁ ଯେତେ କଷ୍ଟ କରୁ ପଛେ, ପ୍ରତ୍ୟହ ଯେତେ ରାତି ହଉ ପଛେ ମୁଁ ଘରକୁ ଫେରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହୁଏ। ତେଣୁ ମୁଁ ଆଉ ବିଶେଷ ସମୟ ନେବି ନାହିଁ ବା ଅଧିକ ବକ୍ତବ୍ୟ ରଖିବି ନାହିଁ। ମୁଁ ଜଗତରନାଥ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଚରଣରେ ଏତିକି ନିବେଦନ କରୁଛି, ଆମର ବିଦାୟୀ ଶିକ୍ଷକ କୈଳାସ ବାବୁଙ୍କର ଯେଉଁ ଅବଶିଷ୍ଟ ଜୀବନ କିଭଳି ନିରାମୟ ହେଉ, ନିରୋଗ ଜୀବନ ଯାପନ କରନ୍ତୁ, ଏତିକି ମୁଁ ଭଗବାନଙ୍କ ନିକଟରେ ଅଳି କରୁଛି। ଆଜିକାଲି ଶିକ୍ଷକତା ଆମେ କରୁଛେ, ଆମେ ସମସ୍ତେ ଶିକ୍ଷକତା କରୁଛେ, କିନ୍ତୁ ଜଣେ ଆଦର୍ଶ ଶିକ୍ଷକ ମିଳିବା ବହୁତ କଷ୍ଟ। ଶିକ୍ଷକ ଜୀବନ ଏକ ଉତ୍ସର୍ଗୀକୃତ ଜୀବନ। ତାକୁ ଆମେ ଯଦି ବୃତ୍ତି ବୋଲି ଧରିବା ତାହେଲେ ଚଳିବ ନାହିଁ। ବୃତ୍ତି ଅର୍ଥ ମାସ ଶେଷରେ ଆମେ ଅଫିସ ଆସିଲା ଭଳି କାର୍ଯ୍ୟ କରିବା, ମାସ ଶେଷରେ ଦରମା ନେବା, ଆମ କୁଟୁମ୍ବକୁ ପ୍ରତିପୋଷଣ କରିବା। ଶିକ୍ଷକ ଜୀବନ, ଜଣେ ଆଦର୍ଶ ଶିକ୍ଷକ ଜୀବନର ତାହା ଚରମ ଲକ୍ଷ୍ୟ ନୁହେଁ। ଜଣେ ଆଦର୍ଶ ଶିକ୍ଷକ ତାର ଛାତ୍ରମାନଙ୍କ ହୃଦୟରେ ଦୀର୍ଘ ଦିନ ଧରି ବଞ୍ଚି ରହେ। ଯେଭଳି ଭାବେ ମୁଁ ପିଲାଦିନେ ପାଠ ପଢ଼ିଥିବା ଶିକ୍ଷକଙ୍କ କଥା ମଧ୍ୟ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭୁଲି ପାରି ନାହିଁ। ଅନେକ ଶିକ୍ଷକଙ୍କ ସଂସ୍ପର୍ଶରେ ଆସିଛି ଯାହାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟାବଳୀ ଆଜି ମଧ୍ୟ ମୋ ମାନସ ପଟରେ ଉଙ୍କି ମାରେ। ସ୍ମୃତିର ପାଦଚିହ୍ନ ଗୁଡ଼ିକ ସମୟର ବେଳାଭୂମିରେ ନିଶ୍ଚିହ୍ନ ହୋଇଗଲେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଇଲ୍ୟୁଜନ ସୃଷ୍ଟି କରନ୍ତି। ଅର୍ଥାତ୍ ଆମେ ସେଗୁଡ଼ିକୁ ବେଳେ ବେଳେ ମନେ ପକାଇଥାଉ, ରୋମନ୍ଥନ କରିଥାଉ। ତେଣୁ କୈଳାସ ବାବୁଙ୍କ ଭଳି ଜଣେ ଆଦର୍ଶ ଶିକ୍ଷକ ହେବା ପାଇଁ ଆଜିର
मोर जो शिक्षक शिक्षयित्री अछंती मु सेमानंकु एही मंच उपरु आह्वान करूछि आउ मु विशेष किछि कहबी नाही जदिओ कैलाश बाबूंकर आज होउछि शेष कार्य दिवस 4टा बेल ठारू तांकर चाकरी सरी गलाणी तेबे शिक्षा जिला निरीक्षक हिसाब से मोर जी दायित्व मोर जी कर्तव्य मोर जी मानविकता रहा कथा से मानविकता दृष्टिकोण जो प्रोविजनाल पेंशन पेपर टी मु करके आनी मु विशेष किसी दे पारुना यही सभा मु आज प्रोविजनाल पेंशन पेपर को प्रदान करी आशा करे कैलाश बाबू मो ठारू ताहा सादरे ग्रहण करिवे। आज दिन आमर आउ जड़े कृषि शिक्षक अवसर नहीं जेहेतु यही शिक्षक द्वय गोटे ब्लॉक अंतर्गत तेणु मुझे आसिली पेंशन पेपर मु करी से होती श्रीयुक्त हटकिशोर स्वाई से सब अनुरोध करुँची यही मंच उपरू से प्रोविजनाल पेंशन पेपर मो ठारू ग्रहण करेंगे। आज निमापड़ा शिक्षा जिलार सर्वमोट 3 जन शिक्षक अवसर नहीं 3 जनकर पेंशन पेपर प्रोविजनाल पेंशन पेपर मु करी कहीं ना शिक्षा जिला निरीक्षक हिसाब से मोर प्रथम कर्तव्य जी जो दिन चाकरी अवसर ग्रहण करेंगे मुझे निमापड़ा शिक्षा जिला दायित्व रहे ताले मु यही सभा मुक्त कंठर घोषणा करुँची मु निश्चित भाव से ही दिन अवसर ग्रहण करने दिन ही से प्रोविजनाल पेंशन प्रदान कर परवर्ती जहाँ किसी पाउना आम ठारू पाइबा थाए से कार्यक्रम को त्वरान्वित करी घोषणा